हाय फ्रेंड्स, जय श्री राम, नमस्ते, वाहेगुरु, जय झूलेलाल। अच्छा तो फ्रेंड्स, आपने मेरी एक वीडियो में देखा होगा कि पहली वीडियो में मैंने आपको यह हसवानी मोहल्ला दिखाया था। यहाँ पे बाबा हरदास राम साहब की दरबार दिखाई थी। यहाँ पर एक दादा कन्हैयालाल थे जो उन्होंने हमें जो है ना एक शब्द बताया था। वो शब्द 10-12 मिनट का था। हमने कहा वो नेक्स्ट व्लॉग में जो है ना शामिल करेंगे, इसलिए आज की वीडियो में मैं आपको ना वो बाबा हरदास राम का सिंधी में शब्द बाबा जी से सुनेंगे और साथ में जो है ना और ये आपको वो दरबार का व्यू भी नज़र आएगा। जीअं त मुंहिंजी जेकी बि ऑडियंस सिंधी आहे, तव्हां मुंहिंजी वीडियो में ॾिठो हुए हे ॾेरकी जो हसवाणी पाड़ो हुयो, तव्हांखे बाबा हरदास राम साहिब जी दरबार बि ॾेखारी हुई। हिते दादा कन्हैयालाल वारा हुया जेके असांखे हिकु शब्द ॿुधायो हिन ॾहाको 12 मिंट में। उहो वीडियो काफ़ी वॾी थी हुई, इन जे करे असां जेको आहे ना अलॻि मुंहिंजो व्लॉग ठाहियूं था। त इन जे करे उन वीडियो में तव्हांखे बाबा हरदास राम साहिब जो शब्द ॿुधासीं दादा सूफ़ी कन्हैयालाल खां। हीउ जेको आहे ना दरबार जो व्यू आहे जेको तव्हां ॾिसी रहिया आहियो। त हाणे जेको आहे हे पंहिंजो हर हर महादेव, जय शिव शंकर भॻवान। फ्रेंड्स, हीअ आहे वॾी दरबार। हाणे जेको आहे ना असां दादा को शब्द हिकिड़ो ॿुधंदासीं, पोइ जेको आहे ना वीडियो खे एंड कंदासीं। त हे जेको आहे अंदरि दरबार जो व्यू आहे। रहीमी बाबा रहम कयो, फज़ली बाबा फज़ल कयो। हीअ आहे बाबा जन जी दुख मेटणहार, सुख ॾियणहार पूजनिया मधा साहिब। मुंहिंजा बाबा साईं, बाबा साईं, बाबा साईं राम। अच बाबा साईं, बाबा साईं, बाबा साईं राम। मुंहिंजा बाबा साईं, बाबा साईं, बाबा साईं राम। अच बाबा साईं, बाबा साईं, बाबा साईं राम। बाबा रिलिया वारा राम, आयो सुखनि जा धाम। तुंहिंजो सतगुरु कंवर राम, मुंहिंजा बाबा साईं राम। बाबा जलगांव वारा जवान, आई गोदड़ी जो घनश्याम। ॾे दया संदो दान, मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं सतगुरु शहनशाह, जो था रब संदी राह। तुंहिंजी सदा वाह वाह, मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं महर जो मला, आई हीणनि जो हमरा। बेवाहुनि जी वाह, मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं दया जो दातार, आहीं अड़ियनि जो आधार। आयो ॼाणी ॼाणहार, मुंहिंजा बाबा साईं राम। तुंहिंजो अंत न को पार, तुंहिंजा भरियल भंडार। आयो सदा कुर्बदार, मुंहिंजा बाबा साईं राम। तोखे वंदना वारो वार, तो तां वञा बलहार। मुंहिंजे साह जा सिंगार, मुंहिंजा बाबा साईं राम। मां त आहियां गुनाहगार, तूं सदा बख़्शणहार। तुंहिंजी लीला अपार, मुंहिंजा बाबा साईं राम। करे गुरु घर जी शेवा, पात नाम संदा मेवा। आयो अलख अभेवा, मुंहिंजा बाबा साईं राम। तूं घोटनि जो घोट, वरिती अथमि तुंहिंजी ओट। कटियो जनम मरण जी मोट, मुंहिंजा बाबा साईं राम। जेको अचे त सवाली, मोटे कोन कोई खाली। आयो वारिस वॾा वाली, मुंहिंजा बाबा साईं राम। आहियां अज्ञानी अंधो, ॾे को ज्ञान संदो छंडो। सदा झूले तुंहिंजो झंडो, मुंहिंजा बाबा साईं राम। मां त आहियां तुंहिंजो गोलो, कढ रूह संदो रोलो। कटियो भरम जो भोलो, मुंहिंजा बाबा साईं राम। किलो खोड़ियो जलगांव, आहे वॾो आस्तान तुंहिंजो जिथे किथे मान मुंहिंजा बाबा साईं राम। रिधिन सिधिन वारा साईं मींहं महर जा वसाईं लाड़े पंहिंजे मूंखे लाईं मुंहिंजा बाबा साईं राम। मूंखे पंहिंजो ॾे प्यार सदा रहे तुंहिंजी सार आहियां तुंहिंजे आधार मुंहिंजा बाबा साईं राम। ॾे को नाम संदो दान सदा धरियां तुंहिंजो ध्यान वञे अंदरि जो अभिमान मुंहिंजा बाबा साईं राम। आहियां मोह में ख़राब सां केई थो अज़ाब कर साईं को इलाज मुंहिंजा बाबा साईं राम। आहियां क्रोधी कूड़ो बंदो भरल पापनि सां गंदो ॾिजो धर्म जो धंधो मुंहिंजा बाबा साईं राम। मिठी आहे तुंहिंजी ॿोली थियां वचन जी गोली कयो औली मां सौली मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं सदा शाहूकार शरण पए जा आधार कयो सब जा बेड़ा पार मुंहिंजा बाबा साईं राम। तुंहिंजी सुहिणी आहे सूरत तुंहिंजी मोहिणी आहे मूरत कयो दासन जी पूरत मुंहिंजा बाबा साईं राम। सदा ॾियो पंहिंजो दर्शन कयो मन मुंहिंजो परसन सदा रहूं तव्हांजे चरणनि मुंहिंजा बाबा साईं राम। अचे दर्शन सां बहारी आयो ईश्वर अवतारी अव्हां सां लॻी प्रीत प्यारी मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं ख़ुद ख़ुदा भरी सब खे सदा थी न मन मूं जुदा मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं भोलेनाथ भंडारी तूं गोबिंद गिरधारी शक्ति नानक शाहवारी मुंहिंजा बाबा साईं राम। आयो रूप झूलेलाल कुर्बदार कंवर लाल करियो सब खे माला माल मुंहिंजा बाबा साईं राम। 16 कला कृष्ण कान आहीं मर्यादा जो राम जुगां जुग तव्हांजो शान मुंहिंजा बाबा साईं राम। आहे ॻुझी तुंहिंजी बाणी ग्रंथ साहिब जहिड़ी वाणी अंग संग रहे साणी मुंहिंजा बाबा साईं राम। आहीं दीननि जो दयालु दासन संदो रख पालू आहीं सदा कृपालू मुंहिंजा बाबा साईं राम। तो करे गुरु भक्ति पाती आहे सची शक्ति कटियो दासन जी सख़्ती मुंहिंजा बाबा साईं राम। तो वटि सदा आहे मेलो आहीं अंदरि अकेलो करियो साथ सुहेलो मुंहिंजा बाबा साईं राम। तो वटि ख़ैर ख़ुदाई तोखे इश्क इलाही ॿियो चित में चङाई मुंहिंजा बाबा साईं राम। आयो पर उपकारी जीअं नानक निरंकारी कजो बाग बहारी मुंहिंजा बाबा साईं राम। हथ ॿधी घुरां माफ़ी ॾिजो महर संदी थापी खोलियो अंदर जी ताकी मुंहिंजा बाबा साईं राम। ॾे रहबर यारा रहे मन में वाह वाह सदा वचननि में वेसा। منهنجا بابا سائين رام. تنهنجي ڏٺي من ٺري، ٿئي دک درد پري، بنا تنهنجي ڪين سري، منهنجا بابا سائين رام. توسان حجت ناهي حيلو، آهيان سدا شرميلو، ٿجين واهر وسيلو، منهنجا بابا سائين رام. ڪريون وينتي اهائي، ڏجو ڪمي نه ڪائي، رهجو سدا سهائي، منهنجا بابا سائين رام. طاقت ناهي زبان، ڪري سگهي تنهنجو بيان، آيو پورن ڀڳوان، منهنجا بابا سائين رام. رام پرشاد آهي داس، ڪري اها ٿو ارداس، سڀ جا ڪارج ڪيو راس، منهنجا بابا سائين رام. جپايو نام سواس سواس، منهنجا بابا سائين رام، منهنجا بابا سائين، بابا سائين، بابا سائين رام. اچ بابا سائين، بابا سائين، بابا سائين رام. بوليو سچي سائين سترام داس صاحب ڪي جئي، امر شهيد ڀڳت ڪنور رام صاحب ڪي جئي، لالن جي لال سائين چنديرام صاحب ڪي جئي، مٺڙي بابل سائين ڀڳوان داس صاحب ڪي جئي، دولها درويش سائين ڪنهيا لال صاحب ڪي جئي، جلگائون جي جانب بابا هرداس رام صاحب ڪي جئي، برهم سروپ بابا گيلا رام صاحب ڪي جئي، سرب سنتن مهاتمائن ڪي هندو سناتن ڌرم ڪي آيو لال سڀئي چو جهوليلال، ساري سنگت جا ٻيڙا رحمي بابا رحم ڪرو، فضلي بابا فضل ڪرو. بولو بولو گودڙي واري گهنشام شام ڪي جئي. جئي بابا، جئي بابا، جئي بابا، جئي بابا، جئي بابا، جئي بابا۔ अच्छा तो फ्रेंड, देखा होगा आज की वीडियो मैंने आपको दिखाया ये दादा सूफी कन्हैयालाल जिन्होंने बाबा हरदास राम साहब का बहुत प्यारा शब्द हमें सुनाया। तो बताइएगा कि आपको ये वीडियो आपको कैसी लगी है। जीअं त मुंहिंजी जेकी सिंध जी ऑडियंस आहे, हिंद सिंध जी, त ॾिठो वे ॼेरकी जो पहिरीं वीडियो में मां तव्हांखे बाबा गोदड़ी वाले जो धाम ॾेखारियो, हसवाणी पाड़ो ॾेखारियो, ऐं ॿियो अलॻि वीडियो तव्हांखे शब्द जो जेको न बाबा असांजे बाबा हरदास राम साहिब जो शब्द मदा साहिब तव्हांखे ॿुधाई सुठी सुरीली आवाज़ में, गॾु तव्हां दर्शन बि कयो दरबार जो। ॿुधाइजो तव्हांखे वीडियो कीअं लॻी, किथां किथां ॾिसी रहिया आहियो, उहो बि कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो। त उनजे लाइ मिलूं था नेक्स्ट वीडियो में फ्रेंड्स, उसके लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, नमस्ते, जय श्री राम, वाहेगुरु, सचो राम, जय झूलेलाल, जय बाबा गोदड़ी वाले धाम की जय, जय बाबा हरदास राम साहिब की जय, जय हो, जय झूलेलाल, जय बाबा गेलाराम साहिब की जय हो।